छत्तीसगढ़ के कोना कोना म जेखर अलगे पहचान हे, श्री रामचरित मानस के सेवा करत दिन रात हे। लोकगीत म भी जेखर आवाज के बौछार हे। आज उही हिरेश सिन्हा ला हमर चैनल म गाड़ा गाड़ा जोहार हे, झारा झारा जोहार हे। तो संगवारी हो, आज हम आए हैं छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक हिरेन सिन्हा से मिले बर, और अभी हम हन कांकेर से 30 किलोमीटर पहली चारमा में, और चारमा के आसपास हे हिरेन सिन्हा सर के गांव। और अभी हम हन चारमा थाना में खड़े हन, और यहाँ से 3 किलोमीटर गांव है सरसीदा गांव। तो अभी हिरेन सिन्हा सर आने वाला है, ओकर साथ जाबोन। और आप मन देख सकत हो यहाँ के दृश्य, यहाँ के दृश्य आप देख सकत हो। थाना एक्चुअली चारमा एक थाना है। अगर जब भी आप आना चाहत हो हिरेन सर से मिले, तो सबसे पहले आप चारमा के लिए टिकट ही कटा। चारमा के आसपास ही है, मतलब कहे जाए तो सरसीदा गांव के नाम है। तो हिरेन सिन्हा सर आने वाला है, तो ओकर साथ जाबोन। तो चलो देखन आज के ब्लॉग वीडियो ओकर घर के, और बहुत ज़्यादा मज़ा आने वाला है यार। पहली बार कांकेर साइड आया हूँ भाई, तो एंजॉय करथन मस्त। संगवारी हो, आज हम आए हन हिरेन सिन्हा से मिले बर, और हम भैया कुछ रीजन की वजह से नहीं आ पाइस, तो हम कोई लिफ्ट मांग के आए हन यहाँ तक। तो चलो संगवारी हो, एक आध झन से मुसाफिर से पूछथन यार, यहाँ पर कैसे है भैया के आदत और आसपास में कैसे। ए दे, एक भाई आने वाला है, तो चला रोकथन एला। भैया, भैया, भैया। तो ये जात रहिस भैया से, तो पूछना भैया, सरसीदा कितना दूर है यहाँ से? बस ये लगा हुआ है भाई, गाँव अपना। भैया, एक्चुअली हम मुंगेली से आए हैं और हिरेन सिन्हा से मिलना रहिसे, तो मिला सकत हस का भैया से आप? हाँ, बिल्कुल मुलाकात करा सकते भाई। तो आप जानता का भैया ना? अरे, ओला कौन नहीं जानी भाई, आसपास एरिया के सबो जानते भाई। ऐसे का? हाँ। तो भैया जी, आप मन के का लगथे भैया, कुछ रिश्ते विश्ते? वो तो भाई मोर मित्र है, बहुत बचपन से वैसे पढ़े लिखे हैं साथ में। आप मन से ओकर रियल लाइफ के बारे में जानना चाहबोन, काय बैकग्राउंड ओकर भैया के? हाँ, बिल्कुल भाई, बिल्कुल बताना चाहूँ मैं आप ला। हाँ। ओकर जीवन के बारे में तो मैं अपन जहाँ तक जानत हूँ, मतलब मैं आपसे मैं चर्चा करना चाहत हूँ मैं। पहले तो हम जब छोटे छोटे रहेन ना, तब साथ में खेलन कूदन, है ना। और एक ओकर बचपन से सपना रहा है भाई। अरे बाप रे। बचपन से एक सपना रहा है कि मैं हाँ टीवी में दिखूँ, बस ओकर एक ही रहा है लक्ष्य, मैं हाँ बस टीवी में दिखूँ। और कुछ यही सोच के ओकर लक्ष्य आगे बढ़ते गिस। और फिर गांव में से रामायण कार्यक्रम होय, जेमे अब नज़दीक में रहा है, वो भी किराया के कोठा में रहिस, छोटे से कोठा, 10 बाई 10 भी बहुत बड़े होथे, हाँ। जेमे ओकर जीवन ह गुजरे हे, जहाँ छेरी और गाय कोठा रहा है वो, वही में ओकर मम्मी और पापा के साथ जीवन व्यतीत करे हे। ओकर माँ और पिताजी तो बस मजदूरी करके ही अपन जीवन जिंदगी चलात रहिस हे, है ना। और ओला लिखात पढ़ात रहिस, खाना पीना बस दो वक्त तक रोटी बस मिल जात रहिस ओमन ला। और ओकर जीवन धीरे धीरे चले गिस और ज़्यादा से ज़्यादा 8वीं तक ही पढ़ाई करिस भाई। अरे बाप। है ना? हाँ। ओकर बाद ऐसे स्थिति, दयनीय स्थिति रहिस, ओकर आर्थिक स्थिति इतना कमज़ोर रहिस हे ना, ओकर यहाँ जमीन जायदाद तो नहीं रहिस हे, खेत खार, है ना, मजदूरी के दम पे ही वो जीवन यापन करत रहिस हे, है ना। ओकर बाद कहीं जाके 8वीं तक पढ़ाई करिस और ओकर बचपन से जो लक्ष्य रहिस, मोर जो टीवी में दिखना है, ओला लेके साकार करे बर गांव के रामायण मंच में बैठ जाए और जैसे भी टूटी फूटी भाषा में गाना जोड़त हूँ करके बोले और जैसे भी छोटे मोटे गाना जोड़े और गाय के चालू करे, है ना। वो शुरू शुरू में तो सब ओला वो करे, कैसे गाथस, कैसे गाथस, लेकिन फिर भी हार नहीं मानिस अपन जीवन से। धीरे धीरे हाँ, मतलब मैं हा कैसे गात हूँ, ऐसे वाला सिस्टम नहीं रहिस ओकर, है नहीं, लेकिन वो सुधार करना चाहिए। और जो बचपन से रेडियो में जो गाना दे, है ना, मोहम्मद अजीज साहब के ओकर, वो अपन गुरु के समान माने होला मोहम्मद अजीज ला। शुरू से ओकर कायल हे ओकर आवाज़ के। और लक्ष्मण मस्तुरिया बहुत बढ़िया बढ़िया, है ना, गायक हे, ओकर मन साथ ओकर, मतलब ओकर ला गुरु मान के चलिस, ओकर हिसाब से लक्ष्य प्राप्त करिस। भैया के आदत कैसे हे गाँव में, मतलब कहे जाए तो अपन ज़्यादा जानहा? अच्छा, अच्छा, ओकर तो बहुत दिलदार आदमी भाई। हाँ, हाँ। वो ये आज तक ये नहीं सोचिस कि मैं हा, मतलब आज गरीबी स्तर से लेकर आज कहाँ से कहाँ पहुँच गए, ओकर मुकाम हासिल कर डरिस। जब ये गायकी क्षेत्र में आइस, तो धीरे धीरे, धीरे धीरे आगे बढ़िस और भगवान के, माता लक्ष्मी के कृपा प्राप्त होइस, राम जी के कृपा प्राप्त होइस। तो भैया जी, वहाँ तक हमला लेगे बर हेल्प करा भैया, काबर हम मुसाफिर, हम मुंगेली से आए हन तो। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल तो भाई। भैया मिला भैया से, और आपो के बहुत बड़ा योगदान रही अगर ये वीडियो बन नहीं, नहीं, बिल्कुल भाई, वो तो सौभाग्य होही, इतना मोर दोस्त के आज इतना आगे पूरे छत्तीसगढ़ में नाम कमाथे, और भाई वैसन इंसान बर कोन नहीं चाहिए, अपन दोस्त दिल के साथ मानता मोर भाई, है नहीं? चल बोला, मैं बिल्कुल आप ला ले जाता हूँ, है नहीं? ठीक है भैया, मिला। और तो संगवारी हो, भैया मिलिस हे मुसाफिर सही, लेकिन अपने जैसे व्यवहार करत हे, बहुत अच्छा लगिस भैया से मिलके। और यहाँ कांकेर के कोई भी आदमी से बहुत अच्छा लिफ्ट उफ्ट भी दिस, वहाँ से आए हन। संगवारी हो, ये वासु भाई ये गाड़ी चलावत हे। अभी हम जात हन हिरेन सिन्हा के घर, सरसीडा। तो चलो देखथन यार वहाँ के ब्लॉग वीडियो। बहुत हैप्पी महसूस होत भाई, ये सही पहली बार आए। संगवारी भाई हो, फाइनली हम पहुँच चुके हैं हिरेन सिन्हा सर के घर। और अभी हम जस्ट पहुँचे हैं भैया के साथ, हिमांशु भैया के साथ। और ये पीछे में आप देख सकत हो, ये बड़का जो हवेली है, सीधा हिरेन सिन्हा सर के घर के, ये घर के फ्रंट है। तो संगवारी हो, ये हिमांशु भैया जेकर साथ में आए हूँ, तो ये हिरेन सिन्हा सर के घर। भैया हाय बोल दे सब्सक्राइबर मन ला। और ये हिरेन सिन्हा सर के घर है। और तो भैया आवाज़ उवाज़ लगा भैया कि नहीं है, तो हम मुंगेली से आए हैं थोड़ा। हाँ, हिरेन भाई, हिरेन भाई। ये जो बड़का वाला हवेली दिखत हे यार, ये पूरा हिरेन सिन्हा सर के घर। आप देख सकत हो। हाँ, चल, चल। संगवारी बुला, चल अंदर घुसथन। अरे वाह, भारी लग्जरी रूम है भाई। फर्स्ट बार इतना अच्छा लग्जरी रूम में आया भाई। डबल गाड़ी, डबल गाड़ी। वो माता जी है हिरेश की। हिरेश की मम्मी, मम्मी प्रणाम। हाँ। तो मम्मी, हम हिरेन सिन्हा भैया से मिले ला आए, मुंगेली से आए हैं। तो भैया बुला रहिते थोड़ा बहुत। हिरेन भैया की मम्मी। ऊपर। हिरेश। ऊपर, ऊपर जाएंगे। चला भाई, चला। संगवारी हो, ये हरे हिरेश सिन्हा के घर के अंदर के दृश्य, आप देख सकत हो कैसे है अंदर के दृश्य। ये पूरा है, आप मन देख सकत है, मतलब कहे जाए तो। और इधर सब पूरा फैमिली मन विराजमान है भैया के। और ये भैया है हिरेश सिन्हा भैया है, और हिरेश भैया के मम्मी पापा है, और मैं हिरेश सिन्हा घर। तो और दिखा देते हैं यहाँ के दृश्य ला। देख सकत है, ये पूरा फैमिली मन विराजमान है अपन पूरा फैमिली भर। यहाँ के दृश्य आप देख सकत हो। और इस तरीका से कुछ अंदर के दृश्य है, काफ़ी लग्जरी होम है भैया के। और ये सब विराजमान और टीवी वगैरह चलत हे। तो संगवारी, चला ऊपर आप मन ला देखात हन घर के अंदर के दृश्य। तीन मंजिल है, तो कहे जाए तो ये है दूसरा मंजिल के दृश्य। अरे बाप रे, हाँ, टेम्पल टाइप है पूरी तरीका से। एक यहाँ के दृश्य, ये सब पूरा मेडल वगैरह। अरे बाप रे, इतना सारा मेडल, बिलीव नहीं होत भाई। और भैया जी रामचरित मानस के तो बहुत बड़ भक्त ही है, एकर वजह से यहाँ मंदिर वगैरह भी है ऊपर में, आप मन देख सकत हो। देख लेते। और ये कुछ इस तरीका से सीन है दूसरा मंजिल के। और चला थोड़ा ये साइड ला आप मन दिखा देता हूँ। भैया के गांव कुछ इस तरीका से दिखथे। छत म चघ के अगर आप मन देखत, छत म यहाँ के दृश्य, वहाँ से हम आए हैं, वहाँ से। और ये कुछ फोटो वगैरह है भैया गांव, सरसीदा या भैया गांव।